रावलपिंडी अस्करी क़यादत फ़ौज ऐं अवाम में डार विझण जी कोशिशूं नाकाम बनाइण ऐं ज़िम्मेवारनि ख़िलाफ़ सख़्त कार्रवाईनि ते इत्तफ़ाक़ करे वरितो। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर कोर कमांडर्स कॉन्फ्रेंस में हिदायत कई आहे त दहशतगर्दनि खे कंहिं बि जाइ तां फ़ाल थियण न ॾियो। ISPR मूजिबि आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर जी सदारत हेठि 264 कोर कमांडर कॉन्फ्रेंस थी, जंहिंमें फ़ॉर्म खे ब्रीफिंग ॾिनी वई त अफ़गानिस्तान में सरगर्म दहशतगर्द गिरोह इलाक़ाई ऐं आलमी सलामती लाइ ख़तरो आहिनि। फ़ॉर्म के ब्रीफिंग में ॿुधायो वियो त दहशतगर्द गिरोह पाकिस्तान ऐं उनजे इक़्तिसादी मफ़ादनि ख़िलाफ़ प्रॉक्सी तौरु कमु करे रहिया आहिनि। उहे दहशतगर्द गिरोह ख़ासि तौर ते CPEC ख़िलाफ़ प्रॉक्सी तौरु कमु करे रहिया आहिनि। आर्मी चीफ कोर कमांडर्स खे हिदायत कई त दहशतगर्दनि खे कंहिं बि जाइ तां फ़ाल थियण न ॾियो। फ़ौज ऐं क़ानून लागू कंदड़ इदारनि खे सॼी क़ौम जी हिमायत हासिल कई ऐं दहशतगर्दनि जे ख़ात्मे लाइ पुरअज़म आहियूं। कमांडर्स कॉन्फ्रेंस फ़लस्तीनी अवाम सां यकजहतीअ जो इज़हार कयो ऐं ग़ज़ा में इंसानी हक़नि जी संगीन भञकड़ी, जंगी ॾोहनि ऐं नस्लकशीअ जे सख़्त मज़म्मत कई। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।